कोड़ाई ना पहले हो खेत कोड़ाते नहीं के उहे खुद कोड़ाई कोड़ाई ना लियाता पहले हो कोड़ लेबे द पानी में तो चुकी अल्लाह बात तो इतना लंबा लंबा करे ना कि बताओ हो भाई बेटुआ के ताकि लकड़ियो कौन ही ना तो बटोर दे के तो ना बटोर तो तमा के भौजी एगो बाड़ी एगो मरद बड़ा ना बाहर रहत ला ना आ ई ना कि घरे आई एकदम तंचो हमर मन नहीं खेला काम करे में चाहे कुछ हो अब मैंने फोन कैले रहनी कि चल आई तो ना हमार डिप्टी से फुर्सत मिली तब न हो देख रे से जाना था कि मैंने कोनो अथुए नहीं के कि हम मरद घरे जाए के चाही कि ना मेहरू घरे बिया कैसे कोई कैसे ना तंचो बुझाला वहाँ के बताओ मैं लकड़ी एक तरफ फेंकाई बटे हमर मन तो कर नैहर चली एगो देवरो वाला ना तो घूमत ई ना करल कि भोजी के संग संग तनी रही तनी मन लागो रही ना खाली खइहन घूमियन फिरियन लड़की पर लाइन मरियन ई लगता कि हम ना निक लगी ना वहाँ के बताओ मरद के जब ना रहे के रहे तो काहे के बियाह करके ले आई कमा ले रहे तो अपना ही रही तो रही तो फिर लेके आई रही तो लेकिन ना वहाँ के तो कमाई खाली पैसा पैसा काजे नहीं का कर में तेरा पैसा कमा के बाप रे हमार तो मन उजिया गल तुम रहे के मन नहीं के करत खाली घर में काम और धंधा तोंचू रहे के मन नहीं के करत घर में कोई के भी मरद रहे तभी निक लगेला घर दुआर रहे में 2 महीना 3 महीना ना निक लगेला हमेशा निक लगेला लेकिन वहाँ के बुझाई तब न ये तो कहनी कि ए जी हम नैहर जातनी ताई के बिया रहे ना हमार घर के देखी घरे देखे देखे मैं देखते बूढ़ हो जाए आ नैहरों ना घूम पाए कहीं जाऊँ ना पाए ऐसे तो कहीं नहीं जी हमरा के छोड़ दी आप कमात रही लेकिन ना बैठे के सके मर देखी मर तो बाहर आता कैसे देखी आज फोन को के एको बाकी छोड़म नहीं पता नहीं फोन ना बताओ इतना बिजी बन के फोन वो काट देता नहीं एकदम मन तो करता ना कि का कोरी हम मन को तो नैयर भाग सही जाके हेलो हेलो हाँ जी बोला तनी खुश रह का समाचार बा हो समाचार सब चीज अपन बोली हमहू ठीके बानी का करताड़ू मने समाचार गुण से कह देन त मन ठीक हो गेल हमार बताई ना देखे बुझत कि मेरा रो घर में अकेले कैसे बिया अकेले अकेले बाड़ू तो का बने वैसे करो लेके रही भाई गरू अपन करेला खियावेला एगो छोट भाई बा अच्छा तो कोनो मना शादी बिया कइल बा आदमी काहे खातिर मते खातिर ना कि मारो के बाहर रहे के खातिर कइल बा अच्छा वो विकास गइला पढ़े वहाँ के का काम में बेटे पढ़तनी या खातनी या घूमतनी ना घर के काम ना टहल करे के बाटे तो हाँ। जियो ना के भौजी संग कराई के मन लागे रे भौजी के तो भौजी हरू अपन ओकरा के टाइम से खाना वाना बना उना के दे दिह पढ़े उढ़े अपन जइहन हां जी ओई खातिर छोड़ गई कि हम भैया के सेवा करी तो आखिर केकरा के सेवा करे आइल बाड़ू हमरा के ई बताओ माई बाबू के सेवा ना करबू भाई भौजाई के ना सेवा करबू केकरा करबू वही तो कितना दिन में करी बताई ना सोची बताई ना तो हम तोंचो घर में मन नहीं खेलागत पाजी ना हाँ वो बुझा तनी हम काहे मन नहीं करा दे घबरा मत बहुत जल्दी टिकट करा के आई बहुत जल्दी टिकट करा के न तो हम चल जेबो जे वहां पे कहे अकेला ही जानते नहीं कि हमारा भी का करे अइबू जे खुद के हम अपन हाथ से रोटी बनाओ तनी या खा तनी त खाए द हमारा तो हम नहीं के बना सकत काहे जे बना तो तना के दू रोटी नहीं के बना सकत चलो जाए द ठीक बा हमारा जाए के बाटे डिप्टी जानते बाड़ू टाइम होइए चलल बा जी आपके जो फोन कर दिना उठेबे ना करना तो डिप्टी के बहाना का नाम बा कौन सो तिनिया नहीं कि ना पटल ले का नाम बा कि तोरे ले बतेइबे करिया सब तिनिया के बात कइलू तो तू बाड़ू करे जा तो तोहरा सिवा के करा के हम देख सकेनी बहुत कर जाए नइल बनी करे अच्छा सो देरी होता अभी नहीं कि बता सकत 3 मिनट और ही तो मतलब बतियाइबे करबू खाना वाना बनैलो और सुबह के टाइम बाटे ओकरा के बना के दे देबू तबे ना ऊपर जाई जी अभी खाना बनाने को आयरन ने लकड़ी ले जाए खातिर हमरा पूरा केस बरत तुमचे मन नहीं के गल लागत घर यानी कि हाथना पर से नींद मारताड़ू ना नींद मारत रही ठीक बा तब जाए ठीक बा हम जाते हैं डिप्टी आ शाम को फोन करब बढ़िया ले बतिया लिए बताई ना आई टेंशन काहे लेताड़ू आई तोरा के उदास तोहर मन ना होई पानी ना तक तन की इना के लागल रहे ना ऊ कई केने कोना लड़के के चक्कर में रही ना हमरा बुझेबे ना करेला वहां के इहो काम करता का ऊ पढ़त नहीं है का के जानता हूँ कौन काम करी ना बहरिया देखे जाता नहीं पीछा पीछा घूमे जाता नहीं
अच्छा ठीक बा, ज्यादा ज्यादा बतिया के टाइम के सांझ के मैं बात बताइए, हम अभी ड्यूटी जाते ना। ठीक बा रखता ठीक बा। ये तहाल बा फोन लगा के दे तको को बहाना ड्यूटी जाके बा तो दुनिया जाके बा कहां जाके बाटे चली ना तो खोय को बने तो वो ना बने तो हम तो कोई के भोजी खोय को ना बना दिया अभी ले तावा खाली कमाई कर के जिंदगी गुजर जाए। चला एबरा तो ट्यूशन कइए लेनी, अब जा तनी अब घर है। अब जाइम तो तंगी भौजी से अब मर मजाक होकबे न करी, रोज तो पढ़ते बानी, कम से कम एबरा बाटे शनिचर हइबे गेला, एबरा हाफ रहबे करे ये गुनी पढ़ के ट्यूशन। अब जाइम अब सोमवार से न जाइम स्कूल, तभी 2 दिन भौजी से अपन मर मजाक होत रही, वही में धके लियात रहिला रहा। भौजी भाई तक केकरा से मर मजाक करम, दूसरा से थोड़ी करम, दूसरा करम तो 2-4 चप्पल मरियो दे समय। अपन घर के भौजाई भाई अपन खात रहत पियत रह, कोई बोलहु वाला नहीं के। चलो तंगे देखत है भौजी खाए उ बना के रख ले भाई कि यही तरह भाई चले दो। बताओ खाए पानी बना के इतने सस्ते दाम में बैठ गइलन अब लेवलन ना पढ़ के ये ना के चली कि भौजी अकेले होई हन तो मन लागत कि ना लागत एगो मर्द बात के बाहरे बाटे मन तो कहत कि नहर भाग जाए लेकिन का करो घरों में से देखे के हमारे ऊपर ना बाटे पोछे लकड़ी कुल हमारे ऊपर ना बा आ खेत होता ना बताओ कोड़े के बाटे अब लेवनी ना ये ना के कोड़ के आ कुल पलके लुका सागो को छीटे के रहल ओही बस ई का करतन जी पानी फेकतन होली बका आपके माने होलिया वाला तबे का मारे मल बजा को लगा अब होली के देरी ना को वाला कहनी जी का बात बाटे देरी का जानते हो बेरा तक की लेट ले पढ़ाई होत रहे। लेट ले काहे पढ़ाई होता ला कौन बात बका नया नया पढ़ाई होता ला का आज तू वो पढ़ा तो वो नया नया बा। हम भी के नया ना पढ़ले हम ना टाइम ना खाई बना के अब तू तो गंगा जी में के धोवल हो ना नहीं आपके जैसा नमक मारत हो ये छलांग पले वो छलांग पर जात हो कहत हो कि ऐसे कहो मत कहनी तो ना अब देखनी जी कौन खेता ना कराई कुड़ाई ना पहले हो खेत के उड़ाते नहीं के उगे खुद कुड़ाई कुड़ाई ना जाता पहले हो कोड़ लेबे द पानी ही तो चुकी अल्लाह बात तो इतना लंबा लंबा करे ना कि का कही के तब हो जी बाकी का बात बा ये तिकड़ी बड़ा चिकन चकन लागत है। नजर मत लगा दे चिकन चकन नजर लगा तो बांध ला एगो करी का धागा लाज ना लगी। हम देखो तन लाग जी कल से तो परसों ले बांधिए ले का जानता नहीं बाकी भौजी के तिकड़े टुई आई भैया के लिए छोड़ी धागा भैया भैया का तो बातें मत करी जाए दो भैया के ना तो बात करत हमार बात करो का करी ए हो जी कलन जी बाकी लिपस्टिक का एकदम जान मारा बस जी को तो ठोकत रही ना माने ई तो को दे के तनी काम हो जी माने भौजाई हो तो तंगी मजाक ही कर देनी त का हो गई आ तो ऐसे मजाक करेला तनी रस से करेला अरे हमनियो पता नहीं ध्यान दो हमरो पर कि भैया पे खाली ध्यान दे दो भागल चलत हो ने अब छोड़ी हम पानी में पी जेबी तन के लेके बटन में तो आई बा दवाई वाला तो रख ला पियत रहिया दके बुढ़ावत रहिया ओठा वही में तो का करी हां ये तिकड़ी सुखा ना जाता। आ सुनी ना आ कहनी न कि हमारा चाची के बहिनिया घर शादी माने बहिनिया के शादी बा चाची के लड़की के माने शादी बा तो माने का कहत हम हमाल कलियन का शादी माने आप शादी करे कहता नहीं ऐसा सब बात मन करी कहलन कि भौजी माने हमरा कोई मतलब के लिया के चलो ना लिया के का कलम वही शर्त पर लिया के चलम कि हमरो तनी उहे करावे के पड़ी मारा भइल बनी ना हमर बहिन के त पढ़ लिखल लम्बा लम्बा बड़ी सन त चुकी बानी बुझाता कि हमरा ले तेज भई जना ना तेज नहीं की सन तो टीचर में तो सवाल तइबे ना करी या तेज आप जैसे बच्चा के तो ये पढ़ावे ली सन भइल बनी हां ओकर जन के हो गेल सब 2-4 को पैदा रह पढ़ावत काहे के पैदा हुई सन देखो तो कि तारा जैसे बच्चा के पढ़ावत ये बजी सुनी का बोली तनी कहलन कि सेट करा देना हमरो सदिया भइल बनी हमार सेट ना है अपन बहिनी से कही ना बहिनी आपके सेट कर दी हम गजब तू बाबू दे भौजाई है तनी देखो जड़ जोगाड़ अपन कहन जन के तनी पटिए ले तो हमार तनी ध्यान द क्या ध्यान दी जैसे लगा कि हम ही का अगुआ है का घर में बैठल बैठल माने भौजाई बहुत तू है ना माने करे शादी के माने दूसर कोई करा दी अरे ता निवन बना तनी ना जैसे लगा कोई सेटिंग नहीं करे तना भौजी का भौजी दूसर बात नहीं के बोले केहरो ना बात कर ना ऐसी ना तना जाई ना 1 घंटा के जगह पता है ना 3 घंटा के बाद एकदम तार साड़ी दम छोड़ी साड़ी लगता कि काहे तने छनकत है छन की ना भाई पिनिया के कर लिया वाला
के कर लिया लिया के देले बानी का अपन नहर के ना कि मोबाइल भैया ले आके दे देते रहन त कहतो कि खूब ना भैया रहता ना तो औरी भाव खैती जाके भैया लिया के देता ना तो भैया नहीं खन ए भैया के उठल लियल के मारल है। बहुत ना भैया के लिए उठला लिए मरले हई अगर भैया को लिया के दे दिहन के ता जुड़वा दिहन हमरा के ना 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 बुझाता कि तार भैया लिया के दे देले रहन। चली ढेर बात कहीं मत करी समझी कहीं ना कहीं जाए तो भजी कलन की बनैले बाबू का बनैले बनी खाए तो बनैले नहीं खी तो तनी हमरो के खियाव का मुंह में खिया के पड़ी एको बार जाके काट के खाई आइले देखी ढेर बात बने चली खा पी ली हाथ चल निकाल खाए ना करो। ठीक बा आई हाथ को आवत तनी चलो भैया भैया तो हइए नहीं कम भैया तो गोइल बन बहर है इधर मौका मिले बा दम भौजी के इधर पूरा दम खाना खाइबे करम ना खाना के साथ साथ तो अब जानते हो जा का होई होकबे कर।